और जौन चीज एजा लिया हुआ उ एजा बंदर एजा के इतना कोनो शांत स्वभाव के लागत नहीं कस का खतर है अभी तो हमरा एंगा तो मालूम नहीं है। हेलो गाइस, त का हाल चाल बा? आज फिर एगो नए ब्लॉग में आप सबके स्वागत बा। तो आज हमरा घर से थोड़ा फुर्सत मिलल काम से, तो सोचनी है कि मन नहीं लागत, चली थोड़ा कहीं घूम के आवल जाए। तो आप सबके स्पेशल जगह घूमे और आप सबके देखाएं वीडियो में। तो चलिए हम चलता नहीं और बाइक के ले ले बनी गुडन के चलता नहीं हम घूमे खाते। क्या गल बन सब पेट्रोल टंकी पर गाड़ी में थोड़ा तेल के भी ज़रूरत बा। तो अनिए सुनते कुछ 50 रुपया के पेट्रोल लिया था, जौन कि हमारे घर से 2-3 किलोमीटर पास में ही पड़ेला। तो फाइनली पेट्रोल भरा गल बा। अब हमनी के चलता नहीं सब अपना टूर पर। फोन पे चली फाइनली आधा घंटा गाड़ी चलावला के बाद हमनी के आगल में हथुआ राज के शिव मंदिर, प्राचीन शिव मंदिर पर, जौन की रोड के दहिना बगल बा। एजा बहुत काफ़ी बढ़िया चीज़ बा और दृश्य बा। चलता नहीं हम आप सबके देखावता नहीं, आप सब वीडियो में बना रही। देखा ना घामा में कितना बढ़िया बैठ के और ये करता रहे सब। देख के कितना बढ़िया बोलता रहे सब। आवा है ना घूमल जा। हई देखा ना सबसे बढ़िया एजा बा। अइला के बाद से आदमी एजा आवेला स्नान वगैरह करके, और शिव मंदिर बा एजा घूम के खूब बढ़िया पूजा वगैरह करेला। और यहाँ खूब बढ़िया घूमे वाला स्पेस बा जौन भी बा। और हई का गुड़ो हई हो हई बीचवा में, हाँ पोखरा में। पता नहीं कहा यार, पता करे पड़ी है पंडित से। अच्छा ये जो तो हम फर्स्ट बार आयल बनी है, लेकिन हमरा कुछ मालूम बा ना। जितना मालूम बा उतना हम बताओ नहीं। लेकिन पोखरा के साइज बहुत बड़ बा ना। बहुत बिग साइज के पोखरा बा और काफ़ी बढ़िया लागत है एजा अइला के बाद। और ये पोखरा में सबसे पहले जे भी आवेला स्नान वगैरह करके और पूजा करे के होला, तो जाके शिव मंदिर में पूजा करला। सामने मंदिर बैठे और सामने मंदिर भाई में शादी ब्याह भी होला और देखो कि होला, वही के चलते इतना ज़्यादा स्पेस बा। और एक कुली के चलते और ये शिव मंदिर प्राचीन और पूरा पॉपुलर बा हमनी के यहाँ। लेकिन पोखरा में बड़ा शुद्ध पानी वजह से में पानी थोड़ा बहुत साफ बैठे। चला और ही कुछ घूमल जाओ फिर। और काफ़ी ज़्यादा ये जब बंदर बाढ़ से हो देखो, बहुत बंदर हई देखो। और जौन चीज़ एजा लिया हुआ उ एजा बंदर एजा के इतना बंदर वाला लक्षण एकदम पूरा भर के कूट के भरल बा ये सब में। और देखो वो दुकान लेके भागत है बंदर है ना, तो लक्षण के कौन बात है। हां चलो गुडो नमनियो कुछ किन के लिए जा, कुछ सेवा पानी कइल जा बंदर सन के। का खरीद लेते हैं, का खिया लेते। चलो कुछ जौन चीज दुकानी पर मिली तो किन के लिए जाई। दूसरे 200 तक में ले कुछ खाता रहो, मतलब का खाता रहो। अभी तो हमरा एंगा तो मालूम नहीं है, लेकिन वो बुझातो नहीं है। चलो लिया जा किन के चलते हैं सब दुकान पर से कुछ किन के लिए होते हैं सब बंदर सन के खियाव खातिर। और सामने मार्केट बा। चलो आओ गुडन। तो देखिए दोस्तों, हम बिस्कुट किन के लिया दिल बानी और बंदर के बुलाओ तनी। कौन बिस्कुट है थोड़ा सा दिखाओ। बस सही 2 in 1 है, जौन की ये लोग का फेवरेट चीज बा। सामने बंदर बाहर बुलाओ हई धरा ना ये ले लेते हैं, तो दोनों खा दिए ऐसे ले ले। और सामने बुलाते हैं सब बंदर के खाता रहे। हालांकि बंदर तो बहुत आगे बढ़े, देख सकते हैं लोग कितना खाता है। एकदम कोनो शांत स्वभाव के लागत नहीं कस। आओ तब यही लोग खातिर हमनी के लेके आई रहनी सब बिस्कुट जौन भी लिया रहनी सब पूरा छीन के एकदम खा गइल बा लोग। बंदर इकट्ठा हो गइल बड़ा, देखिए सब
ऐसा मार कर देला सब यही लोग के चलते जला खराम के ई कहल जाला बंदर कहल जाला ये लोग के जौन की बहुत आपस में लड़ाई भी करता लो बिस्कुट खातिर पूरा एकदम। इनको का कोई चाहता रहे कि लड़ाई होते तारा बिस्कुट के चलते। अरे तब हम का करी, अब काफ़ी ज़्यादा बालो ये लोग के आटल ना और जौन भी बात तो छीन के लड़ाई करके लेके भाग गई लो एकदम पूरा इकट्ठा हो गई बालो में तो भैया आज के ब्लॉग यही जले और यही जा एंड बा और अगला ब्लॉग देखे खातिर हमारा पेज के और यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी और फॉलो करी।